खिसिया काहे से खिसिया दड़ू माने रौरा घूमे के लागेला और भाभी के घूमे के लागेला हमरा मन ना हो। कहां जइबू? कहां जइबू? हां रक्षाबंधन आइल बाटे। अच्छा रक्षाबंधन। हां भाई मन बोला होता हम जाइन कुछ उपाय लगाइन देख ले। ए जे बोला लो भाई के हमर भाई के दुकान से फुर्सत ना मिलेला। एक दिन दुकान ना बंद कर ली है जब राखी बनावा दुकान से माई से भेट करके मन ना करला त माई से लगले न कोई रहलू माने रौरा ओही लेके बानी काम मारो लगले कोई रहलू अब ठीक बात अब भेट देखे हम तो गोर कर देता को ना जाए के मिलेला त अभी बड़ी मन बड़। हेलो आ गोर लगत नहीं आई बड़ू सका। अच्छा रुको सोनाली हमरो बड़ी मन करता आवे के जान करे देखो तेरे 3 साल से भैया के हमरा की नहीं की हुआ है। अब पूछ हम दीदी से पूछम मम्मी से पूछम इनका से पूछम तब ना जाए दी हम तब ना पूछो कर बाकी अपनी बारी आइन जरूर कितना ठीक लागत फिर मैं जुटल बड़ो सन त परसों है ना। अच्छा रुक ना मम्मी से बतियाओ तनी हम पक्का आइन ठीक बना। अरे हमर मम्मी बहुत अच्छा हरी भेज देना सन बात नहीं है। अब दीदी जी ना होई जा रही ना उना के बाहर रही ना बाकी अबरी बड़ी बानी है जावे ठीक बा ठीक बा ठीक बा तो के चाहो सन हम आई ठीक बा ना। का हो छोटको का करत रहू? झाड़ लगा कर दे दे एक दे बात कर दे का कह एगो कह दूगो कह तार बात ना सुनम त केकर बात सुनम हो। 3 साल से जना रही ना ठीक बा ना अबरी बारी जाए दी जना हमरा के राखी कितना दिन हो गेलो भैया के राखी बांधला। आई हो बात हम मानी त जाए डॉक्टर के अपना गोतनी संगे रहम आ कितना बढ़िया लागी शाम में दीदी जाना था अब तू जेबू नहीं है राखी बनवावे दीदी अबरी बारी जाए दी जा बस अबरी बारी खाली बड़ी मन करत भैया अब छोड़ के तू मत न जो ए जे रहबे कितना नीक लागे बता तू चल जलिस त हमरा नीक ना लागेला जाना तने सब बहिनी जुटते से ऐसे कहत ने अब एगो मम्मी बता तू चल जेबे ते एगो मम्मी जी बानी उहा के जानते बड़े खा पी के बुढ़ तो हमरा पानी ना उनके से बतियाओ त हम कोनो दिक्कत चलिन आई ना मम्मी से बतियाओ देता कहीं ना ए छोड़ के सुन मत हमार भैया है तो हमारे भैया के ना राखी बले अरे तो अपने भैया के बुला ली है नहीं क्यों का टाइम उनको दुकान से फुर्सते ना मिलेला। अब देखते बहन कते दुकान न चले त ना मने रही हमर तो भैया उतना बता हमार भैया तो कलकत्ता ले आवत है वो कैसे यहाँ जाए रुकी ना चली ना मम्मी से बतियाओ तनी मम्मी जी ए छोटकी ना तू हम जानत रे मम्मी जी ले कहबे तो मम्मी जी विदा कर दे हां रौना इतना दिन बाहर रही ना तो हम अकेले ही ना रही ना दीदी तो हम तो बाहर 4 मिनट रही ना तोरा भैया जी के चलते न बना के चलते तो हम चल जाए तो चल जे नहर घूमी है मन करता मैं दीदी रोक जाना तनी रो 1 मिनट रही ना हमरा अपने से रो जाए नहीं खी देत हमरा के ए छोटकी मान जाइए रे हैं बे हटी ए दादा कैसे कैसे मारा छे लागल अभी नहीं हट जाए खातिर देखिए ना इनके जाए ना देम केहू तरी ना तो चल जाए तो कुल काम हमरे करे के पड़ी मम्मी के कोई देता नहीं आगो ही जाके कि ना देखिए कैसे बताओ ये बेरा हो गई आई राखी ने खींच पढ़ले अरे इहो ने एकदम पगलाई जाता ई सब। मम्मी जी का करत रह जा आई सांझ हो गल बेटे कब राखियो के करू जा कब खाना बने? अरे काढ़ा तनी ना छोटकी ने बर्तन मांजत ले ए मम्मी जी को बात कही कनी ना छोटकी के माई फोन कोई जरूर ना आ कहत ये नु छोटकी त नहीं हट जाए के विदा मत करो तो पगलाइल बिया का हो तू जबे ना करबू सब तर तिवार का अपना घर दुआरे रहेला भैया के राखी बाने जे बुझा मानतन के आदमी नैहर जाला तो यही जे ना बोला ले बुझा जनते बड़ जा कि हम तो घर में देखी कि बहरी देखी ए बताई हम कोनो जात नहीं हम तो पहले ही कह दे ते मम्मी जी हम ना देम हम तो अपन भाई के जे बोला हमार भाई कलकत्ता ला जसन एकर भाई हे जे गाड़ी के नियर ले बस तो नहीं हसन बताई ना है कौन ढेर दूर बाजी अर्जुनपुर ठीक ही कहता रुको ओकरा के हम समझावत न बानी कि तू पगलाइल बड़ू बड़ होके जाते नहीं कि तू छोट होके नैहर जाए के कहता कोनी त हमरा पे छनक कोई लइया कते रौरा त ना रौरा जानी त हम कही ना हम त जातन मम्मी जी को यही से हम ओकरा ले पहिले नहीं रौरा कह जान ठीक बा टेंशन मत समझा दे तनी तू ना जे तो का कर जाई हो हां घरे दुआरे पर रहेला पर अपना भाई के बोला लो यही जा और जा तो गो जागल बा हां जातन घर में बबुआ के ले नहीं जा जामू तने ओकरा के समझा न देता नहीं डटा बुलाई कवा के मरबो कर बबी तनी समझा दी कहां भी है छोटकी काम करत रह दिन भर आइली बड़ी बाहर से तो बुझा लगे बैठले रहली पर जेठ चांद से बोलबे ना करी ना तो फायदा उठावे लो ये कौन चाल हटे के तो तुमको कह दिन तनी जाई अब नहीं और त ना तारा बिना मन ना के बहाना कर तरी झूठो ए छोटको सुना बाद में बर्तन धोई है ना निकल के तार से कोनो बात कर बात
अब कौन बात हो गई मम्मी? अब आवा निकल के कि हम ही आई तोरी लगावा चल। अब एने बहरी कहाँ जात रहो ने बैठो का हो मम्मी से गलती हो लगा? गलती ई बताओ उ बूढ़ जेठ हो के नैहर जाते नहीं के आ छोट हो के तू कहत रहो कि हम जाई मम्मी हमेशा हम काम करबे न करी ना, बस 2 दिन के तब काम के बात नहीं के तो लोग घरे में रह जा तो लोग के काम के अगर बाटे ऐसन बात तो लोग मत करा जा कितना काम तो हम कह के ध दे मन दीदी इतना देर बाहर रही ना तो हम अकेले करबे न करी ना तने देखो अरे बबुआ मम्मी तो कहाँ गई थी आ सुन देखो उ नहीं के नैहर जा तो तू मत जा वो अपने भाई के बोलाई जा आ तू अब बताओ उतना सब्जी रोपाई बाटे हैं आ उनके बाहर भीतर जनते बड़ू बूढ़ा के बड़न तो अब खेत में हम देखी कि घर देखो बताओ तो ना बताओ जा अपने दिमाग लगाओ जा ठीक बाजी हम ना जाइम, ठीक बा ना झगड़ा मत करी जा हम झगड़ा नहीं करत तनी छोड़ दी ना जाइम। सुननी तो हमार दिमागे गरम हो गल कि बाप रे बाप बताओ हर साल अपन जइबे ना करेली सब हम नैहर के मर गइल बानी हम, ठीक बा ना हम नैहर जइबे ना कर कभी ना तो जाइम। के अधिकार इतना नहीं बोले के कह अधिकार तोहर नहीं बहुत आगे आगे जुबान चलता ठीक बा पतोई लेखा रह तू तो बुझाते नहीं कि छोट पतोई हो इतना तो बड़की जवाब ना देबे जितना तू देता रू केकर साउर सिखता रू मम्मी जी देखिए फालतू नहीं के तू के कितना अच्छा जिंदगी बा, बाहर में रही एकदम फैशन में रहना, मैं घर के हम काम करी ना खाली नैहर जाए कर तब रोशन नहीं काम के बात माने त काम छोड़ द हम करतनी बाहर भीतर भी बड़ जेठ भी आ तोहरा पारा ना करे त केकरा पकड़ी आज ले तो उहे ना कहलो जब ले ना रहलू तब ले कान खोल के सुन ल ए जे अपन भाई के बोला ली ह आ ए जे राखी बांधे के बा नैहर गइला के जरूरत नहीं खे घर में आदमी रहला तो नैहर जाए में ठीक होला कुछ हो जाए में तो नैहर जाके रही जाके लहरा लगल दे चोर हड़ी एक नंबर के रहल बड़ी चिकन में चाहे ना कि कोनो काम करी और में आओ तो उनका के लाटा है के जाए मौके पर जरूर देखो तनी कर कोई सी दाल बोला चाहते और पर तो जइबे करम चाहे कुछ उपाय लगा लो देखो ना कोनो काम करम ना कुछ भी करम आओ तो देंगो के बताओ तनी एक तो कोयम नैहर जाए के नाम ना लेना आ तनी कहतो बानी जाए के तो ना ई कहतरी कि ना तू वो लहकाओ तरी जाके जोड़ तड़ी अपने जाके विदेश में बैठेली तो ना कुछ कहली अकेले रही ना तो आओ तो तब ना हम देखो कुछ घर के काम ना करना खाई ना पिए ना कैसे ठान बिठान लगाओ तो जानते नहीं किलो हमरा के हम ठान बिठान लगाई वही तरह तो दिन भर हीरो बन के घूमत रहने को घर में ठुसाए ना तनी घुमावे के ना फिरावे के एकदम सारा लाइफ चौपट हो गई हमार हम ना इज्जत करते सब को चलो हम ना बोलम परिवार हटे तनी से हमारी इज्जत नहीं किलो करत बड़े जन के खाली मान जान करे ओ का भइल भइल ना लइका भइल बा धोई का खेला इम काहे से खिसिया दड़ू मने रौरा घूमे के लागेला और भाभी के घूमे के लागेला हमरा मन ना ह कहां जइबू कहां जेबू हां रक्षाबंधन आइल बटे अच्छा रक्षाबंधन हां भाई मन बोला त हम जाइन कुछ उपाय लगाइन देख ए जे बोला लो भाई के हमर भाई के दुकान से फुर्सत ना मिलेला एक दिन दुकान ना बंद कर ली है जब राखी बनावा दुकान से माई से भेट करके मन ना करला त माई से लगले न कोई रहलू मने रौरा ओही लेके बानी काम मारो लगले कोई रहलू अब ठीक बात अब भेट देखिए हम प्रॉपर कर रौरा मम्मी के मनाई ना मम्मी से रो कहम ना तो मम्मी भेज दे कहीं ना मान ले रौ दीदी ये अच्छा जब का करली मम्मी का करली का करते मम्मी कह तरी ना कि ना मन नहीं के जाएगा तकारी रोपाई तकारी काटे के बकारी घर में बैठ के तब त मान लो बड़ बुजुर्ग बाड़ी उन करे से मने रोज जाए दिन ना चले देखी जे वरना रोज जाए तो हमरा से पूरा क्यों नहीं समझ लिया अब हम अच्छा चाहे यहाँ से तो पूछ लिया जाऊ का करली मम्मी हम ना पूछो ना मम्मी साहब कहतरी कि नहीं के जाके तकारी पुराई में खाली तो करिए दिन रात हमरा से सवारत रही तकारी कहत मान लो कामो तो देखल जरूरी बा देखिए हमर मोय बहन आइल तो अबरी बारी ना बोले तो एक घर के नाम ना करम पहले लोग बताए थे हम की तबीयत खराब ठान बिठान लगा दे हम ई जे बोला लो बढ़िया रही हम नहीं हर जाएं तो जाएं बस अब लोग सोची कैसे भेजब हमरा के हम कुछ नहीं जानत माने ना भेजब ना, हम नहीं हर जाएं। बरियारी चल जीबू मने रो भेजब कि ना भेजब ना ना भेजब ना मम्मी जाए क्या काम कर करी हम नहीं किया मम्मी क्या करतरी जाए मम्मी के रोवा तो बोला वो हम ना बोला। के हम ना बोला अच्छा रुक जाओ बताई आ ते बोला तब नहीं हम के तरह जी ए मम्मी आ देख ली हमरा के जहां कुछ कम हमरा के मत कुछ कम रो ना ना हम रो कम। हम ना कि मतलब भेज दे चाहे रो कुछ कम हमरा के मत ले जाने तो मारे लगे पीटे लगे बोले लगे ना अब आवे तो हमरा के मत कुछ कम बोलैले हम तो बोले लगे हम कुछ न कहम ना कि हम कहत नहीं ठीक है ना ठीक बा बैठो का होइल हो अरे आई को आता ही जाए दे, छोड़ दी ना, का जरूरत बाटे? बंधन बा कोनी काम बा मम्मी का कहले हिया ऊपर से बतिया लो हमारा से लड़त आई जाए के गांव में कोनी ये जे बोला लो चढ़ा के रख जा कपार पर काम धंधा कुल सब पड़ल बाटे मने ए जाई हम लोग के भाई ना जी जना वह तो हम समझाओ तनी को बेले समझाओ तनी ये जे बोला लो
जब 2 दिन के बाद बा अगर ऊ कही तब तू चल जेबू नहीं और वो चल जाई देखा मतलब हम बनाई खाई ना तो तब पतो है उनका लग के कौन फायदा। दीदी के तैयारी कर जरूरी बा हमरा से इतना दिन से ना कर लिए 2 दिन भेज देम त का हो जाई। अब देख तू जइबू त उहो कहिए भौजी ना हमहू जाई। ए बबुआ हम नहीं जानता नहीं जोन तोन लोग तोहार मेहरारू आ तारा जोन बुझाता कर ठीक ना। जब हमार बात मनबे ना करियस त हम समझा के कोई के का करब। अरे सुना ना मम्मी जी। कोनी नो मम्मी जी हां अरे का है जे बैठल बनी का होत हुए पंचायत होता कि नैहर जाए कि ना जाए तो तू अपना नैहर जाई अपना नैहर जैसा अपना मन के बड़ा सब जैसा। अब हमारा अरे किसे कहे बनी हम नैहर ना जाए बुझाई ना हम हमने के जाके उसे जाए को तो जाए अपना बढ़िया बड़ी नहीं घरवा काम में ना आई देखलू इहे घरवा काम में आई सब का तो कितना बढ़िया बड़ी बिगड़ जाई तो नैहर के लोग ना लिया के पहुंचा जाई। हम नहीं जानते बबुआ 1-2 दिन खातिर भेज दिहल जब का कोई बस 1 दिन खातिर 2 दिन खातिर ना एक दिन आज जाई काल आ देखा बहुत तहार मेहरारू है बबुआ तहारा भेजे के बा ठीक न हमर कहले भरना और हमर का बाटे धइले बिया झगड़ा देखि जाम सब के मन से जाए चाह तनी रोरो सब काहे खातिर झूठो के ए मम्मी जी चली देवर जी के मन बउए तो झूठो के और मुंह हटोता नहीं बुझाई ला उनका तो मन बोलही बा चलिए ना चली चल जा लिएले जे है न होके त खलु न पहिले ना तना बोलत रही जब नहीं बाहर से रहे लगई ना बढ़िया बड़ी तोरे निहन लड़त उनके पर जाई रहा उनके पे गजब बतिया तो तब होता मैं बढ़िया बड़ी तो मने कुछ बोलते देखिए मम्मी कह देले बड़ी हमरा के भेरो बा चढ़ी हमरा हां तो एक दिन खातिर हम ना जाई तुम्हारा के छोड़ दे आज जई ह काल आ जाई भाई बोला नहीं भैया के हां बोला लो ठीक बोला लो जा गजब बड़ी सब मेहरा जाए ठीक गजब गजब करत ऐसा घर में झगड़ा लड़ाई करवा देता ऐसा नहीं हमें बोल भाइयों से झूठ बोले के पड़ जाता। अच्छा जो काम तो कोई ले अकेले करब।